और आज फिर एक व्लॉग और डिलीट हो गयो है। वे शिकायत करे हैं तो उसकी वजह से यूट्यूब हटाण लाग रहे हैं। कोई देखण वालो जो हेटर्स है ना, वो बार बार, बार बार रिपोर्ट करे है, तो उसकी वजह से। लेकिन बेरो ना कै कै खम्बी है, कै कै दिक्कत है, कै कै खाज है, हर रोज कंप्लेंट करण लाग्यो, हर रोज। राम राम भाई सारा ने, एक और नए व्लॉग में थारा स्वागत है। तो मौसम बहुत बढ़िया हो रही है, रात के बारिश आई है जबरदस्त, थम काल वाला व्लॉग में देखी भी। इस सीजन की या बारिश इतनी तकड़ी बारिश थी और इतनी धमाकेदार बारिश थी और कोई नुकसान कोनी, यानी कि कोई घर बार के या फिर कोई किसी और के या फिर खेत में कोई भी नुकसान कोनी। इस बारिश का फायदा ही फायदा है। रात लाइट चली गई भाई दोस्तों, सारा तूफान इतनो बढ़िया आ रहे थो, बढ़िया को तूफान तो जोर को आ रहे थो, लाइट चली गई सारा की, म्हारा इन्वर्टर भी बोल गयो। तो माता आड़े लग रही है काम। राम राम भाई सारा, मेरी तरफ से। आपनो इन्वर्टर तार बोलुआ हो भाई, न्यू कोन बोलियो। क्या दे? तारी क्या तो कूलर चाल्या से? म्हारो तो लट्टू ही बंद हो, पंखो ही बंद हो। ना, पंखा बचाया है, ये तो पंखा कदे? बंद हो। ना, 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 अपनो तो बंद ही थो। लाइट गई थी, नहीं सी बंद हुई, इतनी पंखो बंद। अब तो हम तो गुदड़ के बाहर सो गया था। हाँ, तो लाइट गई। लाइट गई थी ना, एसी बंद हुई थी। हाँ। उसे टाइम पंखो सब बंद कर दिए थे मामी। म्हान कोई मतलब कोन था लाइट लुइट ते, हम सुते बाहर था। ठीक है, हम सवेरे उठ के देखे है, भाई लाइट गायब है, गायब है तो गायब है। हमारा बात तो खाटे कोनी। नीचे ले गयो वो गुदड़ो में ठाके, एक गुदड़ो और एक म्हारा चटाई पड़ी थी, तूफान में न्यू सुत्या था, फै, फै। नीचे ही गिर की गुदड़े। भाई, आज तो इतनी नौबत आ गई कि बैटरी चार्ज रखी है। इब ना तो मैं बहुत तावली उठ लियो, और फिर मैंने देखियो तो कोई नहीं तो आया। सवेरे सवेरे आटो लगा दियो है, कारण मैं बताऊं सवेरे आटो क्यों लगा दियो। इसका कारण ये है कि दोस्तों, थोड़ी देर में बताएंगे, पहले नहा लेते हैं। तो हमारी मम्मी बना दिया है मस्त वाला परांठा, जिस पे लगी है मिर्ची। सुबह सुबह परांठा के साथ, चाय के साथ। और दोस्तों, बात न्यू है, सुबह सुबह नहा धो के तैयार न्यू है। हाँ, हम आज जाएंगे पंचकुला। ले एक कपड़ी चा ले आड़े। कोन सुनी के? मैं जाऊंगा तेरे साथ पंचकुलो। पंचकुलो। पंचकुलो एक है ये। न्यू कोन दूं मैं, भाई पंचकुला जाओगा आप, बन रही है एक्स्ट्रा जिद दूं। राम राम जी सारा ने। राम राम जी सारा ने, मेरी तरफ से भी। और वे चले गए हैं, शाम पे आऊंगा। वे तो कोनी आवा ले, वो प्रिंस आओगा और लड्डू खा लो, काजू का लड्डू ले माँ। और लेके ले तो तू ले ले। तो खा तो गई ना, मैं कोन खाऊं। राम राम जी सारा ने। नहीं, काजू का हो चाहे ना हो, मैं खाऊंगा नहीं। ना खाओ तो कोई बात नहीं। चाय दे दे मन्ने। खाया करे, ले लो चाय। ये मेरी है। हाँ? के करने लग रहे हो? मुंह मत लिकाड़िए। लिकाड़ मुंह मत। हाँ, के बात? अच्छा, और बता। बारिश वाला मौसम हो रहा था थोड़ी देर पहले, तो मौसम देखो बिल्कुल साफ कर दियो है। रात ना अचानक बारिश आ गई भाई, बहुत तेज। कि थारा किसी को हुई है, किसी की नहीं बताइयो। रात ना जो बारिश हुई थी, पहले थोड़ी सी आंधी आई, फिर बारिश, बढ़िया बारिश होगी भाई। मतलब लोग अगर कोई बाणो चाहवा तो बास का है। हम तो मेरे जान में भाई तेरे ताऊ देखण गए टाबरियो, खेत है और जमी हो रह्यो कोने, तो देसी कणक बाई घिनू किले में बाजरी ठोकांगा। जब बिना दवाई की आप गेहूं बाई थी, हाँ। उनके में बिना दवाई की बाजरी। वो किले में हमी गोबर की खाद ते न्यारो किमी कोनी ले रहा भाई। हाँ, वो के में वो वाए फसल होगी जो हमारे खान का काम आओगी, वो बिना खाद और दवाई स्प्रे के, ठीक है, नॉर्मल सी खाद के जरिए। तो अपना जो सर्दी में जो बाजरे की रोटी पाऊंगा, how to make देसी पिज्जा, वो अपने बिना दवाई की और बिना खाद की ही तैयार करांगा। और बढ़िया टेस्ट, हेल्दी वेल्दी, ठीक है। ये करा दिन की शुरुआत हमारा लाइट कोनी, सबसे बड़ी बात यह है, क्योंकि कल बहुत ज़्यादा किक्कर बिक्कर पड़ गई, खंबा खंबा पड़ गया। देखी जाएगी लाइट कद आओगी कद नहीं, बाकी राम भरोसा है। ये बादल हट गया, सूरज निकल आयो, अपने प्लेट, सोलर प्लेट लाग रही है, चार्ज हो जाएगी बैटरी। हाँ बेटा, क्या कहते हो? हाँ, बैटरी तो सब ठीक है। काम को नहीं हो तो। ठीक है बेटी, तू बता। अच्छा, तू, ओ। 10 बज गया भाई दोस्तों, रोटियां और टाइम हो गया है। मैं पार्थ ने खिला रहा हूँ बाहर ने, और चटनी बना दी है। लहसुन गेर के लाल मिर्च और टमाटर काट दिया, ये प्याज काट दूंगी, दो एक मार दूंगी घोटा, राबड़ी में बर्फ गेर दी, ताती ताती रोटी। क्या कहना भाई, सवेरे सवेरे तो चटनी का मजा आ जाए। सच्ची में मजा आ गया। तो भूख लाग लागी तो खाई लियो, रोटी बन गई। फिर इकट्ठा खाऊंगा। ओ, ये सेती बिना रोटी कोन सारा बैठ के इकट्ठा खाऊंगा। जो कहूँ। इतने में थोड़ा सा काम करे हूँ भाई, मैं काम पे कोन बैठे थे बेटी। भाई, 10 बज के 32 मिनट हो रहे हैं और आज फिर एक व्लॉग और डिलीट हो गया है। Same reason, चाइल्ड सेफ्टी पॉलिसी। और ये जो है, ये मोस्टली जो व्यूअर हैं, यानी कि जो देखण आला हैं, वे शिकायत करें हैं, तो उसकी वजह से यूट्यूब हटाण लाग रहे हैं। हालांकि ये आ जाए हैं वापिस, लेकिन कुछ टाइम खातर ये डिलीट हो जाए हैं। और ये सीधी सी बात है, कोई देखण आलो जो हेटर्स है ना, वो बार बार, बार बार रिपोर्ट करे है, तो उसकी वजह से डिलीट हो जाए हैं, क्योंकि यूट्यूब जो सोचा है कि कुछ ना कुछ दिक्कत है इसके में, लेकिन वो उन एडिट करके दोबारा उसी टाइम पे, मतलब, हो जाए है, मतलब, ठीक, कोई दिक्कत वाली बात कोनी रहे। लेकिन बेरो ना कैं के खब्बी है, कैं के दिक्कत है, कैं के खाज सै, हर रोज कंप्लेंट करण लाग गयो, हर रोज, मतलब, उन काम कोन करणो, कंप्लेंट करनी है भाई। इतनो तू तेरो काम कर ले, क्यों कंप्लेंट पर कंप्लेंट मारण लाग रहे हो, हैं? किमी आणी जाणी कोनी। इब ये दो तीन व्लॉग था, मैं देख लियो, देख लियो। पार्थ ने थोड़ा सो हमने थोड़ा कम दिखाना पड़ा, क्योंकि चाइल्ड सेफ्टी पॉलिसी बहुत ज्यादा आण लग गई है। म्हारा कोनी, बहुत ज्यादा व्लॉगर्स के चाइल्ड सेफ्टी पॉलिसी आण लग गई है। मेरे कॉन्टेक्ट में जितना भी व्लॉगर है, सबके या दिक्कत आण लग रही है चाइल्ड सेफ्टी पॉलिसी, क्योंकि सबसे खतरनाक वो है चाइल्ड सेफ्टी पॉलिसी। तो एन थोड़ा सो ध्यान में राख के थोड़ा सो पार्थ को भी कंट्रोल में राखणो पड़ेगो सिस्टम। यो व्लॉग आज सवेरा आया था, पूजा और प्रिंस की क्यों हुई लड़ाई। इसके वे 7:50 पे 8 के बीच एक छोटो सो हिस्सो आ रहे हैं, जिस तरह यो पार्थ बैठ्यो हाड़े, तो इसकी वजह ते दिक्कत आ गई भाई। व्लॉग व्लॉग तो आ जाएगा उल्टा, रोटी खा लेवा। अपना तो सारे दिन को काम सै, कदे आऊंगा तो आ जाऊंगा, ना आऊंगा तो टाल हो जाएगी। बस मैं न्यू कहनी चाहूँ अने हेटर्स ते कि मेरो काम बिगाड़ने में कोई फायदो कोनी। तम थारो काम करया करो, थारे कोई चीज पसंद नहीं आ, छोड़ दिया करो। इब घर को सदस्य है पार्थ, उन ना दिखाऊंगा तो के बात बनेगी। बालक तो वैसे भी थोड़ो मोटो आए भी ना कोनी रहे। वैसे तो हम जो भी चीज हो है निजी, एक प्राइवेट चीज हो है, वो उन कवर रखा हम, चाहे वैसे हाथ लगा ले या कोई कपड़ो गेर दो, लेकिन टांग वांग दिख जाए ना तो यूट्यूब न्यू सोचा है कि दिक्कत सै के में, क्योंकि वो मशीन चेक करे ना, फिर उन आपा उन न्यू असल में आपा भेजा ना भाई लिख के, भाई ये कि मैं जो तम सोचो वा है कोनी, फिर वे देखे हैं मैनुअली, मतलब वो आदमी देखे है, फिर वो न्यू कहे, "हाँ, ठीक बात है, यो कंप्यूटर की गलती हो जाए," तो वो उल्टो आ जाए। तो यो काम बनाने वाला सिस्टम है मेरो, जो यो काम करने लग रहे, मतलब रिपोर्ट मारने लग रहे, कोई आनी जानी कोनी। और ऐसा कुछ कोनी भाई, पार्थ मतलब बच्चा है, छोटी अंडरवियर भी पहरे है, तो वो नीचे की दिखा है, इसी कोई दिक्कत कोनी इसमें। खाणे में बन रह्यो है सब्जी, आलू और छोला, चटनी है प्याज टमाटर की, कुंडी की चटनी, या राबड़ी होगी, रोटी होगी। हाँ, लड़ाई देखण खातर आई है भाई दोस्तों भाज की। ए भाई को फोन आ गयो, न्यू बोली कुरियर आ रह्यो भाई, घर का आगे आ जा तावलो सो। तो मैं भाज्यो आयो, मैं माँ न्यू बोली, "के हो गयो, के हो गयो?" मैं न्यू बोली, "माँ लड़ाई हो रही है।" मैं माँ सारो काम छोड़ के भाजी आई है बाहर ने, यानी कदे लड़ाई खत्म ना हो जा। लड़ाई को मजो हटने भी आवे है। सब ना है, आओ क्या कोनी। तो कुरियर मंगवा रखा था भाई, दो तीन वे देना है भाई। चली जा चाहिए। भाई, और भी कहीं कितना कुरियर आओगे? ए भाई ने घर कोन बेरो, यो नए आए हैं। अच्छा, नए आए हो? हाँ, तो ये कुरियर है तीन, अभी खोल के दिखाता हूँ आपको, टाइम वेस्ट नहीं करूँगा, ना घुमाऊंगा ना फिराऊंगा, सीधा ओपन करूंगा। सबसे पहले ले लो एन, बड़े काम की चीज है, यह है प्रिंस खातर, ये है वन प्लस की ईयरबड्स, क्योंकि वो व्लॉग व्लॉग एडिट करया करे ना पूजा आलो, तो उन जरूरत पड़े। यूज करके देखूँ, दिखाण की 6 है, साइज दिखा दूँ तो हमने मेरे को, ब्लैक में है और इस टाइप की चाहिए, यूज करूँगा मैं, बाद में देखा की 6 है। 3000 रुपये की है ये, सी टाइप चार्जर लग है। और इब आगलो यो, एन मैं पाड़ ली पहली। ये जिम के काम आया, अगर मैं जिम करूँ ने उस टाइम पे मैं पहली मंगाया था, पर वो एक आयो, क्योंकि मैंने दोया की जरूरत थी। और इब काल ये चार सेती ऑर्डर होए हैं, दो होया कोनी। ये वे हैं हाथ में घालण वाला, पसीनो पसीनो ना आवे, वो बात खातर, ठीक है। दो एम है, दो एम है, और एक वो उड़े पड़े हैं, वो अलग से। पटाखा बजाओ दोस्तों, पटाखा बाजे, गांव में कोई ना कोई खुशी होगी। तो जै का भी पटाखा बाजे दोबारा 12 बजे, उन बहुत बहुत मुबारक हो भाई। इब के खुशी हो रही थी मेरे को, बनता मुबारक हो भाई। मुबारक हो भाई। चलो, अपनी अनबॉक्सिंग बीच में रहेगी, ठीक है। तीन था, दो आ गया, इब ये तीसरो। ये है जॉकी की दो बनियान सी, खोल के दिखा दूँ तो आपने। ये चीज़ है, मतलब है, लेकिन बनियान तो थोड़ी सी हट है। वह दो पहले काल मंगाई थी मैं, वे थोड़ी सी अलग है, उनकी ये थोड़ी सी चौड़ी ज़्यादा है और ए की ये थोड़ी सी है, और बढ़िया कपड़ो है एक नंबर को। तो ये दो चीज़, ये एक कलर यो है और एक कलर यो है। तो ये थी कुछ कुरियर। तो या वन प्लस की ये की मैं आवाज़ सुनी है भाई, बहुत लाइट वेट है को, मतलब काना में लगा जी घणो सो बेरो कोन पाटल हल्की ही है। 3:30 हो गए हमारे दोस्तों, आड़े चाय टेक दी है, बन गई है, टेक के दी है, रेडी हो रही है। इन माँ सुत्ती पड़ी है। तो भाई टाइम हो गया, 4 बज गए और इब मैं तैयारी करूँ, मतलब कि भूख लग रही है कि मैं खाना ना कोन पाया, तो उन्होंने सोचा कि मैगी पड़ी है वा बना लूँ। और उरे माँ पार्थ ने खिलाण लग रही है। और मैगी की याद मेरे संचित ने दुआई। क्या कहूँ था माँ संचित? संचित। मैगी की खुशबू आई। खुशबू आई? हाँ, क्या की खुशबू आई? मैगी की बात है। न्यू कोनी आई भाई, न्यू बोल्यो का आज मन्ने किमे कोनी मिल्यो खाण ने, मैं भूखो मरूं सूं। तो अभी भाई बोल्या कोनी, का आज मन्ने किमे कोनी मिल रियो खाण ने, मैं भूखो मरूं सूं। राम राम जी भाई साहब। हे मारी, ए, मेरे बेटो स्याणो दे, कही कोनी थी। फिर मैं लिए, मैं ना तो तू भी भूख भूख करे थी, मैगी बना ले, यो भी खा ले, जी नहीं ले, थारे समझ में कोनी आ रही है, मैंने एक दो ठोक्यो, एक दो ठोक्यो करनी। हाँ। तो समझ में कोनी आ रही के भाई, यार तो पाछे लेट समझे तेरी बात ने। तो भाई इसने भर ली तो मैगी मैं भी खा लूंगी बना के। तो मैं ये प्याज टमाटर चीर लिए, सिंपल सी मैगी बनाऊंगी, बस प्याज टमाटर की है मैगी। तो भाई संचित नू कहवे है कि आज मेरी शादी है। इब तक तो इसका रिश्ता था। के है संचित आज? अन्ना बता दे। हम बस सारा नाम मेरे शादी में कहने को। यो न्यू कहे सारा नानू से मेरी शादी में दे दड़ादड़ करियो और कह। हाँ। पूरा ना की बता देता हूँ बेटा। यो बता। अच्छा, न्यू तुमने करियो। कि न्यू करियो। न्यू करियो भाई। कद है तो शादी तेरी? आज रात नहीं, दे दे। आज रात नहीं से तोड़ा कौन पहुंचेगा तेरे? दे दड़ादड़। एक दो दिन आगे पाछे कर ले। कर ले एक दो दिन। इब तो मैं भेज दियो मानसी के फोटो। इब तो ब्याह करवा के। ये मानसी का नन फोटो भेज दी तो ब्याह करवा के मानने को। ले, आजकल के बच्चे। ये देखो। अरे मानसी की फोटो तेरे कन आली के? काली कौन भी घेर दी मेरे कन, और मैं उगन घेर दी। ओए होए रे। ले भाई, आपे तो मैं दुनिया में रहे। ये गेड़ा फोटो तो ही मानसी ने इसका धोरे गेड़ दी, नहीं मानसी धोरे। तो भाई ठीक से मैं मैगी बना लूँ आज सिंपल सी। तो भैया बन गई मैगी, या देखो शीशी। आज संचित रे मैगी घालूंगी। या भाई संचित की, संचित ने बोला कि मन्ने या भरी कटोरी दे दियो मैगी की। या है भाई लास्ट मैगी। के कहा संचित है? आज है झेला। या देख कितनी भरूं बता। इतनी बहुत है। हाँ, तो वे ये देखो या संचित दे दिया। ये इसी बनी कुछ। मैगी। 6:22 हो गया भाई दोस्तों, और मौसम अचानक चेंज। कल भी यही टाइम चेंज होयो थो और आज मेरे मामा होरा कनी थोड़ा सो बारिश वालो ढंग लाग्यो मने। बढ़िया है, इन्हें बारिश हो जाए तो बाजरी बुजरी बा दे भाई, और मूंग मांग भी बा दे। सारे बारिश हो जाए तो ठीक सही तो, क्योंकि बीजा बोई को टाइम आ रहा है। मौसम भी बदल गयो है। इन्हें देखो मौसम बिल्कुल साफ है और इन्हें बिल्कुल बारिश आलो गर्जन भी लाग रही है और बिजली भी चिमका है। हमने दिखा कोनी, लेकिन खुली आंखें तो हमने दिखे है। और नीचे चाल पड़ी है सब्जी की तैयारी। प्याज की सब्जी, सिर्फ प्याज? हाँ, प्याज टमाटर की। प्याज टमाटर की है। माँ किन्ने है? दूध लेने जा रही है। दूध की न्यू है, मेरी माँ न्यू बोली कि 2-1 किलो दूध तो अपना जचानो पड़ेगो, क्योंकि भैंस का 1-2 महीना रह गया और थोड़ो सो कम देण लगी वा, क्योंकि बहुत ज्यादा टाइम हो जाए भाई, ब्याण ते भैंस दूध दे दे, बहुत बड़ी बड़ी बात है। तो ए चक्कर में ही 2 किलो दूध जचाए हो मम्मी, जो हमारा भजन गाया करें ने, छेती में माँ है, उनका ही जचाए हो। और ये मेरी ड्यूटी है पार्थ ने राखण की। पार्थ भीतर खेलण लाग रहे हैं, ये वैन में लेके थोड़ी सी देर बाहर न घुमाऊंगो, थोड़ी सी देर में फिर मौसम उस तरह खराब हो ही जाएगा। तो आ रहे हैं पूजा और प्रिंस है, इब्बे हिसार पूछण न हो रहे हैं, तो वे भी आए, वे नहीं, बस प्रिंस आओगे, पूजा तो उड़े रहोगी, तो वो आ जाओ थोड़ी सी देर में। राम राम जी सारा ने। इब्बे की थोड़ी सी बाहर न घुमाऊंगो जी, जाके कोई मन टिकेगो भाई, नहीं हो टिका कोनी है मन। और ये देखो कितनी तेज बिजली चिमके है। क्या कहती तू? मालिक आ गयो, वो गर्जन आ रहा अपने ऊपर ही। बहुत तेज बिजली चिमके है भाई दोस्तों, और राबड़ी रूबड़ी बना के मेरी माँ तैयार कर ली। राबड़ी बनाने लग रही हूँ भाई, चूल्हे बिना मन रंगत कोनी आवे बेटा। ये तेरे बाबू ना होगा और मैं ना होंगी और मैं ना होगी। ये मैं बळदी आग में एक गोष्ठी और डाल दूंगी और तीन वहाँ को गर्म पानी हो जाए। क्यों रे, वो गर्म पानी ले आओ, गीजर लाग रहे हो। क्यों ले आओ, हमारे या के सुतरी बड़न लग रही, ये जान का गोष्ठा पड़या सूखा। रोटी राटी पोली फिर मेरे ख्याल में। पोली भाई, मैं ना रोटी तो। रोटियां का टाइम हो गया हो भाई दोस्तों, 8:30 के आसपास को टाइम हो रहा है। और बाहर ने तो हमने दिखा दियो, बिजली चिमकण लाग रही है और भीतर रोटी राटी पो के रेडी कर रखी, खाने को प्रोसेस करने लग रही मैंने। तो यह सब्जी घाल ली है, प्याज की सब्जी है, प्याज टमाटर की, और रोटी। और आड़े पार्थ और खिलाण लाग रही है, पार्थ को खिलाण लाग रही है दादी दलियो, दलियो खाण लाग रहे बेटो। तो दोस्तों, टाइम हो रहा है 8:30, 9 बज गया क्या है? बेरा नहीं। 8:30 हो गया भाई। आज 9 घंटा गाड़ी चलाई है, 4:30 जाने और 4:30 आने, आधा घंटा डटे हुए वहाँ। पूजा कोन चलाई ये तो? पूजा चलाई 1.5 घंटा। हैं? 1.5 घंटा चलाई। 1.5 घंटा चलाई? बुखार लगी। बुखार होगी? जुकाम बुखार। तो दोस्तों, आपां जो काम गया था, वो काम बण्यो कोन बण्यो, वो कोन बेरा आपां नै, क्योंकि बेरो नी कोनी कि वो काम है कि कोई एप्लीकेशन दे के आया था, वो बण्या को जिद बेरो पाटो। तो बात थी आई, मौसम हो रहा ठंडो, बाहर आण लाग री बारिश, बढ़िया आंधी, काल आली तरियां, काल आला बरगी तो कोनी हो। काल आला बरगी तो करता होती। हो जाएगी, आ जाएगी। मोटी रेत उड़े है। आ जाएगी थोड़ी देर में। ना कोई नी, और रेत सारी भीज गई। हवा तकड़ी है भाई। आज पड़दी नींद आओगी भाई, जमा बढ़िया एक नंबर की। हाँ। क्योंकि रात ने आधी रात तक उस तरह कोन सोया, और सारा दिन हो गया गाड़ी चलांदी। मैं तो आज गाड़ी चलाण लगी थी ना पूजा, मैं सो गया दो बार, दो बार, एक बार बीच में फेर ठा दी उन्ने, न्यू बोली रास्तो कोन बेरो, मैं यो रास्तो चाली जाऊँ, फेर सो गया हाथों हाथ, फेर ठा दी उन्ने, न्यू बोली रास्तो कोन बेरो, मैं यो रास्तो चाली जा, फेर सो गया। इतनी नींद चढ़ गई भयंकर। नींद तो, अरे फिर सोणा तो, फिर नींद दूणी चढ़े सोए तक। फिर चा चू पी, एक और रुक्की जिद बात बणी। तो भाई दोस्तों, या थी बात, रोटी राटी खा लिया और अब व्लॉग ने कर दिया समाप्त। तो राम राम भाई सारा ने। राम राम भाई सारा ने मेरी तरफ।